हे गायज, आयज करूया आमी दुधातले शेवयो। त्याच्या खातीर 3 चमचे तूप घेवयात। तितून 1 कप शेवयो घालून बऱ्यो तुपान फुलोवन घेवयात। आता ड्राय फ्रूट्स घालून घेवयात। गरम उदक घालून 5 मिनटां शिजत दवरुया। चार चमचे साखर आणि 1.5 कप दूध घालून बरे मिक्स करून घेऊयात। चवी पुरते मीठ आणि इल्लीशी इलायची पावडर घालून बरे मिक्स करून घेऊया। आमच्यो दुधातल्यो शेवयो तयार जावन आसात।